हेलो प्रणाम नमस्कार, हम सिंगर राहुल यादव आज आप लोगों के बीच एक पूर्वी सॉन्ग लेके आ रहे हैं। आप लोगों को अच्छा लगे तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और ऐसे ही छोट मोट कलाकार को प्यार दुलार देते रहें। और वीडियो अच्छा लगे तो कमेंट में ज़रूर बताएं। आप लोगों के बीच राहुल यादव पूर्वी सॉन्ग गा के सुना रहे हैं कि हम बानी लइका या रउरा से आन जी, हमारा के अब ही तो होखे दी से आन जी। हम बानी लइका या रउरा से आन जी, हमारा के अब ही तो होखे दी जवान जी। अरे धरल कबारी उमिरिया में न ठीक लागेला, अरे छोरी कबारी उमिरिया में न ठीक लागेला। किसे जरिया उमरिए पनीक लागेला, किसे जरिया से जरिया उमरिए पनीक लागेला। हम बानी लइका या रउरा से आन जी, हमारा के होखे दिया वही जवान जी। अरे छोरियो कबारी उमिरिया में न ठीक लागेला, किसे जरिया उमरिए पनीक लागेला। किसे जरिया से जरिया उमरिए पनीक लागेला।